प्रसितेन्द्राणास्तासे शुया पतन्त्यनस्पृशधशत जुह्वा पतङ्गानसन्दितो विसृज विश्वगुल्काः प्रतिस्पशो विसृजतोर्णितम् स्यादब्धः यो नो दूरे अजगोऽयो अन्यज्ञे वागिष्ठे व्यधिरातदर्शीते उदग्ने तिष्ठ प्रत्यातनुष्वन्यमित्रागो ओषधात्तिक्महेते यो नो अरातिगो समिधानचक्रे नीचातन्धक्षदसन्न शुष्कम् ऊर्ध्वा भवः प्रतिविद्याध्यस्मदाविष्कृणुष्व दैव्यान्यज्ञे अवस्थिरादनुहियातजोन्हाञ्जामिमजामिं प्रवृणेः शत्रून् सते जानाति सुमतीयविष्ठय इव ते ब्रह्मणे गातुमैरत् विश्वान्यस्मै सुदिनानि रायोद्युम्नान्यर्यो विदुर अभिद्योते सेरग्ने अस्तु सुभगः सुदानर्यस्त्वा नित्येन हविषायुक्तैः पिप्रीषति स्व आयुषि दुरोणे विश्वे तस्मै सुदिना सासदिष्टिः अर्चामि ते सुमतिङ्घोष्यर्वाक्सन्ते भावाता जरता मियङ्गेः स्वश्वास्त्वा सुरथा वर्जयेमास्मे क्षत्राणि धारयेरनुद्योन इह त्वा भूर्याचरेदुपद्मन्दोषावस्तर्दि दिवागं समनुद्योन क्रीडन्तस्त्वा स्वमनसः सपेमाभिद्युम्नातस्थिवागं सोजनानाम् यस्त्वा स्वश्वस्वहिरण्यो अग्न उपयाति वसुमतारथेन तस्य त्राता भवसि तस्य सखायस्त आतिथ्यमानुषग्जुजोषते महोरुजामि बन्धुता वचोभिस्तन्मा पितुर्गोतमादन्वियाय तन्नो अस्य वचसश्चिगिद्धिहोतर्यविष्ठसुक्रतो दमूनाः अस्वप्रजस्वरणयः सुषेवा अतन्द्रासो वृका अश्रमिष्ठाः ते पायवः सद्धियञ्च निषद्याग्ने तव नः पान्त्वमूरा ये पायवो मामतेयन्ते अग्ने पश्यन्तो अन्धं दुरितादरक्षन् प्ररक्षतान् सुकृतो विश्ववेदादिप्सन्त इद्रिपवो नाहदेभुः पया पयगो सधन्यस्तोतास्तव प्रणीत्यश्यामवाजाने उभाषगो सासोदय सत्यता तेनुष्ठुय कृणह्य क्रयाणा
अयाते अग्ने समिधा विधेम प्रतिस्तोमगो शस्यमानं गृभाया दहाशसो रक्षसः पाह्यस्मान् द्रुहो निदो मित्रमहो अवद्याते रक्षोहणं वाजिनमाजिघर्मि मित्रं प्रतिष्ठमुपयामि शर्मा शिशानो अग्निः क्रतुभिः समिद्धः स नो दिवा सरिषः पातु नक्तम् विज्योतिषा बृहता भात्यग्निराविर्विश्वानि गृणते महित्वा प्रादेवीर्माया सहते दुरेवाशिषिते शृङ्गे रक्षसे विनिक्षे उत स्वानासो दिविषन्त्वग्ने स्तिग्मायुधा रक्षसे हन्तवा मदेचिरस्य प्ररुजन्ति भामानवरन्ते परिबाधो अदेवीः अंतरिक्षमदितिरंतरिक्षमदितिरंतरिक्षमदितिर्माता मातादितिरंतरिक्षमंतरिक्षमदितिर्माता अदितिर्माता मातादितिरदितिर्माता मातादितिरदितिर्माता सह माता स माता माता स पिता पिता स माता माता स पिता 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 स पिता स पिता स पिता सह पिता स पिता पिता स पुत्रः पुत्रः स पिता पिता स पुत्रः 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 स पुत्रः पुत्र इति पुत्रः विश्वे देवा देवा विश्वे विश्वे देवा अदितिरदिर्देवा विश्वे विश्वे देवा अदितिः देवा अदितिरदिर्देवा देवा अदितिः पंच पंचादितिर्देवा देवा अदितिः पंच अदितिः पंच पंचादितिरदितिः पंच जना जना पंचादितिरदितिः पंच जनाः पंच जना जना पंच पंच जना अदितिरदिर्जना पंच पंच जना अदितिः जना अदितिरदिर्जना जना अदितिर्जातं जातमदितिर्जना जना अदितिर्जातम् अदितिर्जातं जातमदितिरदितिर्जातमदितिरदितिर्जातमदितिरदितिर्जातमदितिः जातमदितिरदितिर्जातं जातमदितिर्जनित्वं जनित्वमदितिर्जातं जातमदितिर्जनित्वम् अदितिर्जनित्वं जनित्वमदितिरदितिर्जनित्वम् जनित्वमिति जनित्वम् फाल्गुणे मासि पूर्णायाम् उत्तरक्षेन्दुवासरे गोविन्दराजो भगवान् प्रादुराशेर्महामुने श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्।
కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు, కొల కొలనేగి వచ్చే గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు, కొల కొలనేగి వచ్చే గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు. గొప్ప గొప్ప పూదండల గోవిందరాజు, గొప్ప గొప్ప పూదండల గోవిందరాజు, గుప్పేటి వింజమరల గోవిందరాజు, గొప్ప గొప్ప వింజమరల గోవిందరాజు, గుప్పేటి వింజమరల గోవిందరాజు, కొప్పుపై చుంగులతోడి గోవిందరాజు, కొప్పుపై చుంగులతోడి గోవిందరాజు, కొప్పుపై చుంగులతోడి గోవిందరాజు, కుప్పి కుటారముతోడి గోవిందరాజు, కొప్పుపై చుంగులతోడి గోవిందరాజు, కుప్పి కటారముతోడి గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు, కొల కొలనేగి వచ్చే గోవిందరాజు, కొలువై ఉన్నాడు వీడే గోవిందరాజు రాజు. గోవిందరాజు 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 గోవిందరాజు, ఓ
ಮಂದರದರ ಪಾವನ ಇಂದಿರ ರಮಣನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಓ ಮಂದರದರ ಪಾವನ ಇಂದಿರ ರಮಣನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ನಂದನ ಕಂದ ಮುಕುಂದಾಬ್ದಿ ಶಯನನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ನಂದನ ಕಂದ ಮುಕುಂದಾಬ್ದಿ ಶಯನನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಮಂದರದರ ಪಾವನ ಇಂದಿರ ರಮಣನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಸತಿ ರುಕ್ಮಿಣಿ ರಾಧೆಯ ಚುಂಬಿಸಿದಾತನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಸತಿ ರುಕ್ಮಿಣಿ ರಾಧೆಯ ಚುಂಬಿಸಿದಾತನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಅತಿಶಯದಿಂದ ಸತಿ ರೂಪಕಾರ್ದನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಅತಿಶಯದಿಂದ ಸತಿ ರೂಪಕಾರ್ದನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಪಿತನ ಮಾತನ್ನು ಶಿರದೊಳಗಂತು ನಡೆದನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಪಿತನ ಮಾತನ್ನು ಶಿರದೊಳಗಂತು ನಡೆದನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಬದಿವಂತನಾಗಿ ಮಾತೆಯ ಶಿರಮದರಿದನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಮದಿವಂತನಾಗಿ ಮಾತೆಯ ಶಿರಮದರಿದನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಮಂದರದರ ಪಾವನ ಇಂದಿರ ರಮಣನ ಗೋವಿಂದ ಎಂದಿರೋ ಕರೆದರಿಸಿದ ಮಾವನ ಕೊಂದಾತನ ಗೋವಿಂದ ಎನ್ನಿರೋ ಕರೆದರಿ